कहिथे, जमीन में गड़े वो धन दौलत म राजा के जीव बड़ गे रहिस हे, जे ह ओमन ला मार दिस। अउ जब वो गड़े खजाना में जीव पड़ जथे, त वो जीवलेवा हो जथे। अउ इही कहाथे। अउ तो संगवारी हो, जम्मो झन पिक्चर ला देख के आ गे, हमू आ गेन। आवा, 2 मिनट बात कर लेथन त फेर। ऐसी कहानी सुनाबो, जैसे नहीं सुने हो तुमन जीवन भर में। ये बात हरे तइहा के, पगलापुर राज में एक झन राजा रहिस, जो बड़ लालची रहिस। वो आसपास के दूसर राजा मन ऊपर आक्रमण करे। त भैरा काका के कॉमेडी के तो पूरा छत्तीसगढ़ दीवाना हेवय, अउ भैरा काका ल पिक्चर में देखे के मौका नहीं छोड़ना चाहिए, आप मन ला तो बिल्कुल नहीं छोड़ना चाहिए। जे मन भैरा काका के फैन, जावा यार, पिक्चर ला देखे जावा। भैरा काका के एक एक ठो रोल आप मन ला मजा आ जाही देखे मा। लेके आ डॉक्टर ला, चल जा तो। अरे, अरे, मुड़ी होती है। अउ अमलेश भैया के डायरेक्शन में है, तो आप मन ला पता है कॉमेडी तो होना ही होना है। तो फुल कॉमेडी हेवय पिक्चर में, एकदम शुरू जैसे स्टार्टिंग होथे, ओकर बाद में ना ओमी भैया के दौलत के राज वहीं कहीं जंगल में दफन है। आवाज सुने बर मिलही आप मन ला, तहाँ फिर सीधा होती चालू चे कॉमेडी है खतरनाक। मारा पीटा होथे, तिहू जग कॉमेडी है, कॉमेडी ले छोड़ेच नहीं है। शुरू में मतलब देखे तो फिर हाथ, गोड़, पेट, मुंह, कान सब ला धर के हाँसई चालूच तुहर, आने कुछ नहीं पावा, बस मस्त हाँसिया दबा के पूरा इंटरवल के होत तक ला मजा चे। अरे रे रे रे, तो दे मोर बाल्टी ला। रख। हाँ, त अब बात कर लेथन सेकंड हाफ के। त सेकंड हाफ में कहानी ह अपन रुख ल बदलथे, अउ जैसे पिक्चर के नाम है हंडा। भोला ठाकुर ही नहीं, कई जने हंडा के पीछू पड़े हे। अब मोला हंडा तक पहुंचे में कोनो नहीं रोक सके। है ना? अउ पुरखौती ला सुनत अउ सोचत रथन यार कि कहूँ बर मन मतलब ऐसे जमीन में गड़े खजाना मिल जातिस, इसकी माँ का मजे ही मजे। त वही सेकंड हाफ में जैसे कि नाम के हंडा है, तो फिर ओमन पुरखौती जो का बोलथे जमीन है ना, जायदाद, तो सोना, हीरा, जवाहरात, त ओला जाथे खोजे, त थोड़ा थोड़ा ओमन के हाना, हमर पुराना जमाना में हाना चलत रहिस हे अभी भी, तो छत्तीसगढ़ के जो हाना है थोड़ थोड़ वो स्टाइल में खोजे ला जाथे कि कहाँ मेर का चीज हो सकत हे। त अरे तो जल्दी पढ़ना डोकरा। चित्रकोट झरनते पोरो हनमा यंत्रिताना कुडुम कराते। अन्निमत होइका जागते बुकते अष्टमी कहायका नना समंते कोटे रहते। एकर मतलब का हो? अब बस यार, रेंगतेच रेंगत जात रथे एती लोती, त थोड़ा से तो मोला ओती ह अच्छा नहीं लगिस। मैं अपन बात करत हूँ, मोला थोड़ा बोर लगिस ओती के ह सीन मन। फर्स्ट हाफ में जो कॉमेडी के गोला बारूद ह चलत रहिस हे, धाय धाय धाय, सेकंड हाफ आते ही वो थोड़ा से कमजोर होए ल धर लेथे, अउ ऐसे लगथे कि लंबा होथे पिक्चर ह, थोड़ा ऑडियंस ला बांधे के जबरदस्ती कोशिश होथे, ऐसे लगथे। थोड़ा सा वो अच्छा हो सकत रहिस हे पिक्चर ह, अगर थोड़ा सस्पेंस, थोड़ा सा कॉमेडी और टेंशन उनके महसूस होतिस ना, तो वो मजा आ जातिस। बाकी तो फिर फुल कॉमेडी यार, पर कॉमेडी चे पिक्चर ह, कॉमेडी पर जावा देखे बर, भैरा कका ल देखे जात तो जावा, एकदम मस्त है, मजा आ जाही आप मन ला। कोनो साधारण नक्शा नो हे। हाथ पाँव मारे के साथ साथ में दिमाग घलो चलाय ल पड़ही। वही आदमी मन ला हंडा मिल सकत हे, जिनकर आपस में भरोसा हो।